बॉर्डर प्रेस क्लब के नायब सदर सीनियर साफी समाजी वर्कर इकबाल अहमद शन्ना कुछ हालत फिराय छटीन की उम्र में गंबट शहर के गेम्स अस्पताल में फानी जहान मां लाॾाणूं करे वियो एम्बुलेंस ज़रिए संदसि मड़ खे अबाणे शहरु बाड्र आंदो वियो लाश घर पहुचण ते घर मंझि रोज़ु राड़ो पइजी वियो जॾहिं त पूरे इलाइक़े में ॾुख वारी लहर छाइजी वई जॾहिं त मरहूम जे जनाज़न माज़ बि शहर जे क़दीमी क़ब्रुस्तान दरगाह शरीफ़ में अदा कई वई जनाज़न माज़ में बाडर शहर जे सियासी समाजी मज़हबी इलमी अदबी सहाफ़ती तोड़े कारोबारी शख़्सियतुनि साफ़ुनि वॾे अङ में शिरकत कई जनाज़िन माज़ खां मरहूम जे मड़ खे सवें आओ, हवाले कयो वियो ज़क्रिया कालुनि में ताज़ती सॾो पिणु विछायो वियो आहे जिते मरहूम जे पोयारनि सां ताज़त जो सिलसिलो पिणु अपडेट्स लाइ न्यूज़ वेब टी